ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग किरण वर्मा के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। प्रधानमंत्री ह अपन लोकप्रिय संवाद कार्यक्रम परीक्षा पे चर्चा के नौवां संस्करण के दौरान विद्यार्थी मन ले गोठ बात करिन। राष्ट्रपति काली एक दिन के दौरा म जगदलपुर आही। ए मौका म ओमन बस्तर पंडुम महोत्सव के करही उद्घाटन। अउ केंद्रीय गृह अउ सहकारिता मंत्री अमित शाह काली ले छत्तीसगढ़ के 3 दिन के दौरा म रही। अब समाचार विस्तार ले। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह अपन लोकप्रिय संवाद कार्यक्रम परीक्षा पे चर्चा के नौवां संस्करण के दौरान विद्यार्थी मन ले गोठ बात करिन। आज जारी एक वीडियो म प्रधानमंत्री ह परीक्षा के दौरान तनाव अउ चिंता ले मुक्ति के तरीका ऊपर छात्र मन ल संबोधित करिन। श्री मोदी ह छात्र मन ल अपन खुद के अनूठा शिक्षण तरीका ऊपर भरोसा राखे के सलाह दिन। श्री मोदी ह छात्र मन ले शिक्षक, अभिभावक अउ मार्गदर्शक डहार ले दे गे सुझाव ल ध्यान ले सुने अउ ओला गहराई ले समझे ऊपर जोर दिन। प्रधानमंत्री ह विद्यार्थी मन ल दूसर के नकल करे के बजाय ओमन ल मिले गे सलाह ल अपन अनुभव म जोड़े ऊपर प्रोत्साहित करिन। श्री मोदी ह किहिन कि सच्चा आत्मविश्वास तभे आथे, जब मार्गदर्शन ल आत्मविश्वास के संग जोड़े जाथे। प्रधानमंत्री ह लइका मन ले आर्टिफिशियल इंटेलिजेंस, एआई के सही इस्तेमाल ऊपर जोर दिन। ओमन किहिन कि एआई तकनीक नवा पीढ़ी बर सुपर पावर हे अउ एखर उपयोग समझदारी अउ सही तरीका ले करे जाना चाही। परीक्षा पे चर्चा कार्यक्रम म शामिल होए बर छत्तीसगढ़ ले घलो कुछ लइका नई दिल्ली पहुंचे रिहिन, जेमन ल प्रधानमंत्री ले प्रश्न पूछे के मौका मिलिस। एमा महासमुंद जिला के सृष्टि साहू घलो शामिल हे। सृष्टि ह बताइन कि प्रधानमंत्री ले मिलना उखर बर गौरव के बात हे। प्रधानमंत्री के मार्गदर्शन हर विद्यार्थी बर प्रेरणादायक हरय। उहें, परीक्षा पे चर्चा कार्यक्रम बर दुरुग स्थित पीएम श्री केंद्रीय विद्यालय के अदिति उपाध्याय अउ ख्याति साहू के घलो चयन करे गे रिहिस। ओहू मन प्रधानमंत्री संग अपन विचार साझा करिन। राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू काली 7 फरवरी के एक दिन के दौरा म जगदलपुर आही। ए मौका म ओमन बस्तर पंडुम महोत्सव के उद्घाटन करही। राष्ट्रपति जगदलपुर के लालबाग मैदान म राखे गे कार्यक्रम ल संबोधित करही। निर्धारित कार्यक्रम के अनुसार श्रीमती मुर्मू महोत्सव स्थल म लगाए गे आने-आने प्रदर्शनी स्टॉल के निरीक्षण करके पारंपरिक हस्तशिल्प, जनजातीय कला, लोक वेशभूषा अउ स्थानीय उत्पाद ल लेके शिल्पकार मन ले गोठ बात घलो करही। एखर बाद उही दिन राष्ट्रपति जगदलपुर ले रईपुर होके नई दिल्ली बर रवाना हो जाही। बस्तर पंडुम महोत्सव म राज्यपाल रमेन डेका अउ मुख्यमंत्री विष्णुदेव साय घलो मौजूद रही। केंद्रीय गृह और सहकारिता मंत्री अमित शाह काली 7 फरवरी ले छत्तीसगढ़ के 3 दिन के दौरा म रही। अपन प्रवास के दौरान श्री शाह ह राज्य म आंतरिक सुरक्षा, वामपंथी उग्रवाद के समीक्षा करे के संघरा आने-आने कार्यक्रम म हिस्सा लिही। निर्धारित कार्यक्रम के अनुसार श्री शाह काली संझा रायपुर म वरिष्ठ अधिकारी मन संग एक महत्वपूर्ण बैठका करही, जेमा राज्य ले जुड़े आने-आने प्रशासनिक अउ सुरक्षा विषय ऊपर चर्चा करे जाही। अगला दिन 8 फरवरी के श्री शाह रायपुर म वामपंथी उग्रवाद ऊपर एक उच्च स्तरीय सुरक्षा बैठका के अध्यक्षता करही। ए बैठका म केंद्र अउ राज्य सरकार के वरिष्ठ अधिकारी अउ सुरक्षा एजेंसी के प्रतिनिधि शामिल होही। इही दिन केंद्रीय गृह मंत्री राष्ट्रीय कॉन्क्लेव छत्तीसगढ़ @25 शिफ्टिंग the lens म मुख्य अतिथि के रूप म शामिल होही। उहें, श्री शाह 9 फरवरी के जगदलपुर म आयोजित बस्तर पंडुम महोत्सव के समापन कार्यक्रम म शामिल होही। राज्य सरकार ह प्रशासनिक स्तर म एक अहम निर्णय लेवत प्रभात मिश्रा ल छत्तीसगढ़ राजभाषा आयोग के अध्यक्ष नियुक्त करे हे। संस्कृति विभाग कोति ले जारी आदेश के अनुसार प्रभात मिश्रा ल उखर कार्यभार ग्रहण करे के तिथि ले अवइया आदेश तक अस्थायी रूप ले छत्तीसगढ़ राजभाषा आयोग के अध्यक्ष पद म नियुक्त करे गे हे। श्री मिश्रा ए आयोग के चौथा अध्यक्ष होही। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अब आगू बढ़बो बांचे समाचार कोति। नवा राष्ट्रीय शिक्षा नीति के क्रियान्वयन ले जुड़े चुनौती अउ संभावना ऊपर विचार विमर्श के उद्देश्य ले उच्च शिक्षा विभाग डहार ले रायपुर म एक दिवसीय कार्यशाला के आयोजन करे गिस। कार्यशाला म उच्च शिक्षा मंत्री टंकराम वर्मा ह किहिन कि नवा राष्ट्रीय शिक्षा नीति के माध्यम ले शिक्षा ल रोजगारोन्मुख, नवाचार परख अउ वैश्विक स्तर म प्रतिस्पर्धी बनाए जात हे। स्थानीय लोक कला अउ शिल्पकला ल पाठ्यक्रम म शामिल करे जाही। भारतीय ज्ञान परंपरा ऊपर विद्यार्थी मन के बीच ऑनलाइन प्रतियोगिता आयोजित करके ओमन म जागरूकता बढ़ाए जाही। राजधानी रायपुर के सड्डू म ज्ञानोदय हब के निर्माण करे जात हे। ए केंद्र के शुरू होए जाए ले अनुसूचित जाति, जनजाति, पिछड़ा अउ कमजोर वर्ग के लइका मन ल प्रतियोगी परीक्षा के तैयारी बर बेहतर अवसर मिलही। प्रमुख सचिव सोनमणि बोरा ह ज्ञानोदय समेत विभाग डहार ले संचालित करे जात छात्रावास के निरीक्षण करिन। चिकित्सा महाविद्यालय म स्नातकोत्तर स्तर के कक्षा म प्रवेश बर तीसरइया चरण के काउंसलिंग के प्रक्रिया काली ले शुरू हो गे हे। काउंसलिंग के माध्यम ले सरकारी अउ निजी चिकित्सा महाविद्यालय म 230 सीट भरे जाही। बिलासपुर उच्च न्यायालय ह छत्तीसगढ़ मेडिकल सर्विसेज कॉरपोरेशन लिमिटेड ऊपर 1 लाख रुपया के जुर्माना लगाए के आदेश जारी करे हे। मामला जशपुर जिला के कोतबा प्राथमिक स्वास्थ्य केंद्र के हे। इहां अस्पताल भवन के निर्माण बर टेंडर जारी करे गे रिहिस, जेमा याचिकाकर्ता ह सबले कम बोली लगाए रिहिस। एखर बाद भी ओमन ल टेंडर नइ दे गिस। एखर बाद रायगढ़ के प्रतिवादी नटवरलाल अग्रवाल ह हाईकोर्ट म एक याचिका दायर करे रिहिस, जेखर सुनवाई करत मुख्य न्यायाधीश रमेश सिन्हा अउ न्यायमूर्ति रविंद्र अग्रवाल के डिवीजन बेंच ह फैसला सुनाइन कि मेडिकल सर्विसेज कॉरपोरेशन लिमिटेड के ए आचरण संविधान के अनुच्छेद 14 के सीधा उल्लंघन हरय। कोर्ट ह हालांकि ए अस्पताल परियोजना ल जनहित म जारी राखिस, लेकिन कॉरपोरेशन के मनमानी ल देखत याचिकाकर्ता ल 1 लाख रुपया के मुआवजा दे के आदेश पारित करिस। राज्य सरकार ह डीआईजी पद ले सेवानिवृत्त होए आईपीएस कमलोचन कश्यप ल पुलिस मुख्यालय के नवा ओएसडी नियुक्त करे हे। राष्ट्रपति विशिष्ट सेवा मेडल प्राप्त श्री कश्यप ल संविदा नियुक्ति दे गे हे। ए नियुक्ति कार्यभार करे के तिथि ले 1 साल के अवधि अउ अवइया आदेश तक जउन भी पहिली हो, मान्य रिही। नवा रायपुर स्थित शहीद वीर नारायण सिंह स्मारक सह जनजातीय स्वतंत्रता संग्राम सेनानी संग्रहालय के फेज 2 के निर्माण कार्य जल्द ही शुरू करे जाही। एखरे संग कन्वेंशन सेंटर के काम घलो शुरू हो जाही। आदिम जाति विकास विभाग के प्रमुख सचिव सोनमणि बोरा ह ए संबंध म आर्किटेक्ट, इंजीनियर अउ विभागीय अधिकारी मन के बैठका लेके जरूरी निर्देश दिन। प्रदेश म पाछू 24 घंटा के दौरान दूसरा-दूसरा चार ठिन सड़क हादसा म आठ मनखे के मौत होगे, जबकि छह झिन दूसर मनखे घायल होगे। मिले जानकारी के अनुसार, कोरबा म एक तेज रफ्तार कार के अनियंत्रित होके पलटी जाए ले एक मनखे के मौत होगे, उहें दू झिन दूसर युवक गंभीर रूप ले घायल होगे हें। उहें रायपुर म एक सरकारी गाड़ी ह स्कूल जात स्कूटर सवार भाई-बहिनी ल टक्कर मार दिस। हादसा म भाई के मौकाच म मौत होगे, जबकि स्कूटर सवार बहिनी गंभीर रूप ले घायल होगे हे। इही बीच, बिलासपुर जिला म पिकअप वाहन के टक्कर म मोटरसाइकिल सवार पति-पत्नी अउ ओखर बेटी के मौत होगे। ए दंपत्ति बेलपान मेला देख के घर लहुटत रिहिन, तभे ग्राम तेंदुआ मोड़ करा ओमन ए दुर्घटना के शिकार होगे। उहें, कांकेर जिला म माकड़ी गांव करा तेज रफ्तार कार के अनियंत्रित होके पलटे जाए ले दू झिन नाबालिग के मौत होगे। ए हादसा म घायल चार युवा मन के इलाज अस्पताल म चलत हे। छत्तीसगढ़ महाराष्ट्र सीमावर्ती क्षेत्र म गढ़चिरौली जिला के भमरागढ़ जंगल म आज सुरक्षा बल अउ माओवादी मन के बीच होए मुठभेड़ म तीन माओवादी मारे गे हे। मुठभेड़ के दौरान C-60 बल के एक जवान शहीद होगिन, जबकि एक झिन दूसर जवान घायल होगे, जेखर इलाज जारी हे। सुरक्षा बल ह मौका ले दू पुरुष अउ एक महिला माओवादी के शव के संघरा एसएलआर अउ एके-47 राइफल बरामद करे हे। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। प्रधानमंत्री ह अपन लोकप्रिय संवाद कार्यक्रम परीक्षा पे चर्चा के नौवां संस्करण के दौरान विद्यार्थी मन ले गोठबात करिन। राष्ट्रपति काली एक दिन के दौरा म जगदलपुर आही। ए मौका म ओमन बस्तर पंडुम महोत्सव के करही उद्घाटन। अउ केंद्रीय गृह अउ सहकारिता मंत्री अमित शाह काली ले छत्तीसगढ़ के 3 दिन के दौरा म रिही। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।